भैया। हाँ। भैया, अमलेश मोर साथ पढ़े हे, वो शहर से आए हे। मोर बहुत मन करत ओकर साथ होली खेले के, मोर साथ दे भैया, वहाँ तक जाबो, मैं रास्ता देखे नहीं। होली खेले? हाँ भैया, होली खेले बर। पिछले साल का होइस नहीं जानते हैं? का? अरे, केबी छत्तीसगढ़ी के पूरा ग्रुप बन गे रहिस हे होली खेले। हाँ। ओकर हालत का होइस देख। आज ना रंग लगाए बिना छोड़ों नहीं अमलेश भैया ला। ता मोर उतारा फिर ले लूँ भले, लेकिन होली में रंग लगाहूँ आज। आगा अमलेश भैया, होली है। वो तो कैसे करत हे? गुलाल उलाल नहीं मिलिस का तोला, कोयला धर के आ गए। अरे बात भी समझता कम वाला था, इसलिए कोयला वाला से कह रहा हूँ। हाँ, झापड़ पड़े समझ। होली है। अरे, जा पहले गुलाल उलाल धर के चल। रुके रे, बे, बाल्टी भर रंग लेके आ दो। अरे, जा। आ दो। अमलेश भाई करा ना, आज मिला, 5 साल बाद मिला था यार, अउ ओकर बर स्पेशल पेंट ला हूँ। कहाँ? अमलेश, कहाँ से यार? अमलेश भाई, अमलेश, मेरे बचपन के मेरे दोस्त, मेरे हीरे, मेरे नीले, मेरे पीले, कहाँ हैं? होली है। गोली है? काय गोली है भाई? हमारे यहाँ कुछ गोली वोली नहीं है यार। अरे भाई, होली है, होली। अच्छा, होली, हैप्पी होली भाई। अब बाहर का खसर रहे रहे, मैं सीख गया यार, होली, होली। अरे हाँ। बैठ, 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 बैठ। हमन भाई 5 साल बाद मिला था। हाँ, वो बात तो सही है। एक संग पढ़े लिखे न बढ़िया। आज दे होली खेले आए। ऐसा वैसा कलर लेके नहीं आया। शहर में रहथन, शहर स्टाइल खेलबो। ये देख, सिल्वर कलर आया है, सिल्वर। अरे यार, तो तोला गुलाल उलाल नहीं मिलिस का, सिल्वर कलर धर के आ गए थे? यही मिलिस भाई। अरे यार, कहाँ से ताम झाम के कलर ला धर के आ गए हस? देख भाई, हमन नान नान रहन त का का कलर में खेलन, कितना मस्त रहा है, चुक चुक ले दिखन लगाए के बाद। और ते कहाँ के यहाँ पढ़े लिखन के हमन ला सुनात हस यार। अरे भाई, आर्टिफिशियल कलर है, पूरा त्वचा ला नुकसान पहुंचाथे, पूरा वातावरण ला नुकसान पहुंचाथे। ते हा रंग गुलाल धर के आ भाई, मस्त खेलबो होली, भाईचारा बढ़ाबो, ठीक है? ठीक है भाई, ते मोर बढ़िया संगवारी यार, हर बार मैं गलत करथा त मोला समझाथस भाई, त मैं हा गुलाल लेके आता हूँ। हाँ, फिर तो खेलबो भाई। अरे, तबाही मचा ले, धूम मचा लेंगे, धूम धड़ाका, ठीक भाई। होली मना के, ठीक है भाई? अरे यार, ये आदमी मन कैसे कैसे मूड में मिलत हे आजकल तो समझ नहीं आते। का जन ऐसे आदमी मिलथे जेकर संग अच्छा से होली खेल पाथे। चल जाओ तो यार, अब रंग गुलाल ले जाऊँ मैं। ये कौन है इतना चिल्लाम चल करत हे कथा? तेर मा आना ओ, तेर मा आना ओ, होली के मजा ले ले। तीर मा आना गा, तीर मा आना गा। तोला छोड़े नहीं, ये तोला छोड़े नहीं, ये तोला छोड़े नहीं बल्लू। यार। रंगाई तोला छोड़े नहीं। अरे, अब तो होली, अमलेश चाचा आए हुए, जा ठंडा लगा। अमलेश चाचा, होली हो। अरे यार, कैसे करथस? अंडा फंडा से तो होली खेलथस। कौन सिखाइस तोला होली खेले अंडा से, हैं? ओ, दूसरे मन ला देख के सीखे ना। अरे यार, भाई के साथ मत खेल अंडा वंडा से, गुलाल वाला से खेले, हैं? हाँ। अब यार, मैं काकरो से होली वोली नहीं खेलूँ। कौन कलर धर के आथे, कौन सिल्वर कलर धर के आथे, कौन कोयला धर के आथे, अंडा मारा। आज के बाद भी कभी खेलबे नहीं करो यार, भाई। अरे, वो मोर साथ पढ़े, मैं जानता हूँ ओकर विचार ला। मोर साथ खेलही, चल तो तैं मोर साथ दे। नहीं जा भैया, मैं नहीं जा, नहीं जा। अरे भैया चल तो, ओला मैं जानता हूँ, मैं ओकर बचपन के दोस्त हूँ। वो कैसे पसंद करथे, कैसे टाइप से होली खेलथे, हैं? मैं मना हाँ। अब मैं तोला वादा करत हूँ, हमन के साथ खेलही, त बस मोला साथ दे। चले ठीक है भाई, ओत्ता कहत त तोर कहना मानत हवा। अब कहत ह त चल। चल, साथ दे। चल गा। अरे ये का ड्रेस पहने का है? भैया यहाँ जात हन। अरे भाई, मोला जी ड्रेस बने लागे, तिही पहिना का। ए, अइसन ड्रेस पहन, अइसन, अइसन। अरे भाई, मोला इही ड्रेस बने लगथे भाई, ले जाना त ले चल भाई, फिर मैं नहीं जाऊँ। अरे चल त चल, तोर मन। चल भाई, तैं जेला पहिन। पेट्रोल इतना खतम होना रहिस हवय, साला घर बेइज्जती यार, तोर संग होही है ना, घर में टेंशन ना। अरे तैं नहीं कहते चल। अरे तैं ढाके तो भैया, ढाके तो दे, आगे तैं गाँव आके बेइज्जती कराबे, आगे मत बता। बने टेकाना नहीं को खाई का? अरे क्या था? ये इच्छा रहेगा, हमने से भारी इच्छा। चल तो देखो, वही था। हाँ। ओए, बड़ा दिन बाद दिखा यार तुमन यार। अरे यार, तुमन शहर में रह के बदल गए यार। नहीं बदले, कोई नहीं बदले। अगर मैं बदले रहते तो तोर से मिले थोड़े आते। सही बात। मैं ए बार विशेष में तोर संग होली खेले बर। अरे भाई, होली खेले बर आए तो फिर देख भाई, मैं मोर संगवारी के काहे कहा तो लेके दे, होली वोली नहीं खेलो भाई, तो जानथस मोला तो पहले बता। मैं तोला अच्छी तरह जानता हूँ, मैं तोर हृदय के बात ल जानता, तैं मोर संग है खेलबे। ये बताइस हे भैया, बताइस हे, पिछले साल के भूल जाना, अरे तैं जैसे कहते खेलबे ना वैसे खेलबे। यहाँ भाई काला भुलाबे, रंग रंग के होली खेलत हे यहाँ। मैं तोर स्कूल के दोस्त हाँ, भाई समान, मैं का नहीं जानता तैं कैसे पसंद करथस। मैं जानथों तैं रंग गुलाल पसंद नहीं करस। मैं लाए हूँ तोर लिए ऐसे, मैं कतका दूर ले आए हूँ अपन संगी ला मिले बर, हैं? अब महूँ ला हार के लाइस भाई यहाँ चल के। ले रे। दोनों मित्रता है। अरे मितान रे। आओ ना, थोकन गुलाल भी नहीं। बिल्कुल, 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 बिल्कुल। गुलाल लगा। थोकन, तब परमिशन दे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। तोला रंग देहूँ। होली के मैं इच्छा करत रहे हूँ भाई। होली है। रंग गुलाल। हाँ भैया, सही भैया, तोर संगवारी बहुत बढ़िया है भैया। होली है। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और सबसे पहली तो आप सब्बो झन ला होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और संगवारी हो, आज हमन ये वीडियो में समझाना चाहते हैं, आप मन ला संदेश देना चाहते हैं कि आज के दिन में कतना रंग रंग के होली खेलते हैं, अंडा से खेलते हैं, और कई ठा आर्टिफिशियल कलर से खेलते हैं, जेकर से हमारे शरीर ला नुकसान पहुँचते हैं, वातावरण नुकसान पहुँचते हैं। तो हमारे आदरणीय भैया मन के इसलिए प्रेरित से कि हाँ, लोग तक संदेश पहुँचे कि सूखा होली खेलन, सादा सिंपल खेलन, एकर से पानी भी बची, सब बची। तो बस आप तक ये संदेश पहुँचाए के आशा करथन और सब झन ला होली है। तो संगवारी हो, हमर बड़े भैया के चैनल हावे केवी छत्तीसगढ़िया करके, हमेशा नए नए कॉमेडी वीडियो और कई प्रकार के मनोरंजन करे बर आपके वीडियो बर हमर भैया सक्षम खड़े हे। तो फिर भैया के चैनल ला, केवी वीडियो ला बिल्कुल सब्सक्राइब कर दू और संगवारी हो, बेल नोटिफिकेशन दबाए बिल्कुल झन भूलो। और संगवारी हो, वीडियो पसंद है तो बिल्कुल लाइक करू और शेयर करू बिल्कुल झन भूलो। और हमेशा मया बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।